श्रीगणेशाय नमः। अथ श्री चन्द्रघण्टा स्तोत्रम्। ध्यानम्। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता, प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि, सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तुते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः, प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी, त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वं बीजं सर्वभूतानां, त्वं बुद्धिश्चेतना धृतिः, त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते, आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे, लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी, करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे, प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते, जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी, त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता, प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि, सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तुते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः, प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी, त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वं बीजं सर्वभूतानां, त्वं बुद्धिश्चेतना धृतिः, त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते,
आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तुते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं
चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते।
प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते।
अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी
त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते
आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तुते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वामाराध्यमहेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तुते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं
चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते।
प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते।
अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी
त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते
आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं
चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु। या देवी सर्वभूतेषु चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पिण्डजप्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्टेति विश्रुता। स्तोत्रम्। नमस्ते परमेशानि ब्रह्मरूपे सनातनि सुरासुरजगद्वन्द्ये चन्द्रघण्टां नमोऽस्तु ते। न ते प्रभावं जानन्ति ब्रह्माद्यास्त्रिदशेश्वराः प्रसीद जगतामाद्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। अनादिपरमा विद्या देहिनां देहधारिणी त्वमेवासि जगद्वन्द्ये चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वं बीजं सर्वभूतानां त्वं बुद्धिश्चेतना धृतिः त्वं प्रबोधश्च निद्रा च चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाराध्य महेशोऽपि कृतकृत्यं हि मन्यते आत्मानं परमात्मापि चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। दुर्वृत्तवृत्तसंहर्त्री पापपुण्यफलप्रदे लोकानां तापसंहर्त्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वमेका सर्वलोकानां सृष्टिस्त्यन्त्यकारिणी करालवदने काली चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते।
प्रपन्नार्तिहरे मातः सुप्रसन्नमुखाम्बुजे प्रसीद परमे पूर्णे चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। त्वामाश्रयन्ति ये भक्त्या यान्ति चाश्रयतां तु ते। जगतां त्रिजगद्धात्री चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। शुद्धज्ञानमये पूर्णे प्रकृतिः सृष्टिभाविनी त्वमेव मातर्विश्वेशी चन्द्रघण्टा नमोऽस्तु ते। श्रीचन्द्रघण्टा देव्यार्पणमस्तु।